ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಈ ಮಂತ್ರ ದೇವತೆಗಳಿಗೂ ಕೂಡ ಸಿಗುವುದು ಕಷ್ಟ ಅಷ್ಟೊಂದು ಗುಪ್ತ ಮತ್ತು ದುರ್ಲಭ ಈ ಕಮಲ ಅಂದ್ರೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ಮಂತ್ರ ಕಮಲಾ ತಾಯಿಯ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸ್ವತಃ ಈಶ್ವರ ಅಂದರೆ ಶಿವದೇವರೇ ಹೇಳಿರುವುದು ಈ ಮಂತ್ರ ಕಮಲಾ ತಾಯಿಯ ಮಂತ್ರಗಳಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರ ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಕಮಲಾ ತಾಯಿಗೆ ಕಲೆಗಳಿವೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಚತುರ್ಷ್ಠಿ ಕಲೆ ಅಂದ್ರೆ ನಾಲ್ಕು ಕಲೆಗಳು ಅಂತ ಅರ್ಥ ಅರವತ್ತ ನಾಲ್ಕು ಕಲೆಗಳು ತುಂಬಾ ಶ್ರೇಷ್ಠವಾದದ್ದು ಯಾಕಂದ್ರೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರಿಗೆ ಹದಿನಾಲ್ಕು ಕಲೆಗಳಿದ್ವು ಮತ್ತು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರಲ್ಲಿ ಹದಿನಾರು ಕಲೆಗಳಿದ್ವು ಕಲೆಗಳು ಅಂದರೆ ದೇವರಲ್ಲಿರುವ ಗುಣಗಳು ಅಂತ ನಿಮಗೆ ಆಕಸ್ಮಿಕವಾಗಿ ಧನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗಬೇಕೆಂದ್ರೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಎಂಟು ಶುಕ್ರವಾರ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ ಕಮಲಾದೇವಿ ತಕ್ಷಣ ಫಲ ಕೊಡುವಂತಹ ದೇವಿ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಆಸೆ ಪೂರ್ತಿಗೆ ಸಮೃದ್ಧಿಗೆ ಈ ಮಂತ್ರ ಸಹಾಯ ಮಾಡ್ತದೆ ಹಣಕಾಸಿಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ಎಲ್ಲ ತೊಂದರೆ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದ ಎಲ್ಲ ತೊಂದರೆ ಈ ಮಂತ್ರ ದೂರ ಮಾಡ್ತದೆ ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಇವರಲ್ಲಿ ಯಾರು ಗುರುಗಳಲ್ಲ ಅಂತ ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ ಕುವೆಂಪು ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಭರತ್ ಕುಮಾರ್ ದಾಸನ್ ನಾವರ್ ಭರತವರೇ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ ಕಮಲಾದೇವಿ ಹತ್ತು ಮಹಾವಿದ್ಯೆ ಕೊಡುವ ತಾಯಿಯರಲ್ಲಿ ಎಷ್ಟನೆಯವರು ಎ ಒಂಬತ್ತನೇ ದೇವಿ ಬಿ ಎಂಟನೇ ದೇವಿ ಸಿ ಹತ್ತನೇ ದೇವಿ ಡಿ ಎರಡನೇ ದೇವಿ ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಕಮಲಾದೇವಿ ಮಂತ್ರವನ್ನು ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಕಮಲಾ ಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನೋ ಆಪ್ಷನನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ದುರ್ಲಭಂ ಸರ್ವದೇವಾಂ ಚತುಷ್ಠಿ ಕಳಾಸ್ಪದಂ राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदम् राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य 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 दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवश्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवश्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य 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 करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य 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 दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य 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 करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य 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 दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवश्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवश्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य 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 करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य करं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्य दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवश्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलास्पदं राजवस्यकरं दिव्यं गुह्याद्गुह्यतरं परम् धन्यवादु